दीन ते एहसान होया सैनदारा तेरा दीन ते एहसान होया सैनदारा तेरा दीन ते एहसान होया तेरा दीन ते एहसान होया सैनदारा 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 तेरा दीन ते एहसान होया तेरे सदके तेरे सदके मुसलमान होया सैनदारा तेरा दीन ते एहसान होया सैनदारा तेरा दीन ते एहसान होया तेरे सदके तेरे सदके जो भी मुसलमान होया सैनदारा तेरा दीन ते एहसान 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 होया अल्लाह जाने किवें दरबार दे विच वेखदी रही अल्लाह जाने किवें दरबार दे विच वेखदी रही सामने टुकड़ा जदा सामने टुकड़ा जदा बाबे दा फरमान होया सैनदारा तेरा दीन ते एहसान होया सैनदारा तेरा दीन ते एहसान होया सैनदारा तेरा दीन ते एहसान तेरे सदके मुसलमान होया सैनदारा तेरा दीन ते एहसान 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 होया
दीन ते एहसान होया सरदारा तेरा दीन ते एहसान होया सरदारा तेरा दीन ते एहसान होया तेरी अजमत ते तारत की ज़माना जाने तेरी अजमत ते तारत की ज़माना जाने तेरे किरदार दाना तेरे किरदार दाना अल्लाह दा कुरान होया सरदारा तेरा दीन ते एहसान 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 होया